तो हम वही अपना दुआर पर बैठा रहनी आ एगो लड़का गई आ जाके 10 रुपये दे हां 10 रुपये दे के हां ओकर 10 रुपये देल भाई नाचत तारी आ 10 रुपये दे के हाथवा छोड़ते ना रहे छोड़ते रे बाबू ना छोड़ते आई मार खींचत तारी अरे 11000 धइले रहे आ जब छोड़ के हार पाच के आई हम गे बाबू ने सुनबो सुनबो सुना पैसा देला है ठीक कइला है ओकर हाथवा काहे ना छोड़ तरला है तो कह के बा ब्याह जी रुआ बुझाल और दुआई के कोनो ठीक बा हाथवा धोले ने के हमरा बाछी छुआवे के ना पड़े ए तब का आप देख लो रात रही माचल चूहा चल बधाए अब देवा लोक राजना बधाई रे बाई कौन हुई अब देवा लोक राजना बधाई रे बाई अब देवा लोक राजना बधाई रे बाई कौन हुई ए का हो ए काम आव लोग गम के गीत गावत तनी मर्दे हाय देख आव बिछावना ओसिया हम जानते हैं कि गम के गीत ना गायब नु तोरे वाला के बिछावना ओसियाता बड़ा शीत पर तो देखियल तब का तनी बिछावना उलट दियल तेरा सुते में आनंद नहीं गारे को नया गीत होई नया गीत तो जरूर होई ए बाबू हम ओकर बाद से जब झूमर गा ले लो हां खेलावना गावे ले कैसे गावे ले कि आज होता मोहनिया गा इधर बोले कहाँ बढ़ल बा बढ़ल आज होता मोहनिया बाबूआ के भैया दे आज होता मोहनिया बाबू के भैया दे कहाँ से शुरू कर जाओ बबुआ के पापा ये से शुरू करे तब बबुआ के पापा जी बोले रंग रसिया पापा जी बोले रंग रसिया ए बबुआ बबुनी के पापा जी बोले रंग रसिया ले में हमार दोस्त बा तहार दोस्त बा रोज बबुआ के छठियार पे गोले बा आज बबुनी में घुरल बा ए बबुआ अरे बबुनी के पापा जी बोले रंग रसिया हो पापा जी बोले रंग रसिया अब रुपया उड़ावो बाबू लड़की के वो बबलू के बाबा की ओर से बाबा नु हाँ राम जन्मदिन की ओर से आशीर्वाद आई भगवान से प्रार्थना करो कि बबलू पढ़ लिख के इंग्लिश डॉक्टर बने ए बबुआ अब रुपया कर सपाव छार बबलू के भैया रुपया कर सपाव छार बबलू के भैया बबूनी के पापा को हो गए हाँ बबूनी के मामा पर फिर जाएगी हाँ फिर जाए के फिर जाए तो बबूनी के मामा खूब लगावे ले अरे बबूनी के मामा खूब लगावे ले का लगवावे ले हो आए और मार खिवाएम का हमने के अरे भाई गजब हाल बा मरवाइबा का ब्याज हमने के पिटवाइबा नानू नमन बबनी के मामा खूब लगवावता रे का लगवाओ तो घरे लगावे ले बाजार में लगावे ले घरे लगावे ले बाजार में लगावे ले हां तो महाराज हो के हाथ बनी हो के बड़ी मजा आवत होई लगावे बाप का वही सब चुप बनी रह का लगवाओ तो नहीं जी जे लगावे ले चुपचाप रहेला हैं देखे लो सच बात झूठ हो जाला कब बार बार के कहला से हाँ आ झूठ बात सच हो जाला कब चुपचाप के रहला से हाँ
बबुआ के मामा जी कह दे हाँ कह दी ना देम तो कही ना तो कह दे ना तो दी रौरा दी मान ली रौरा ए बाबू है त बबुआ के मामा खूब लगरौले बबुआ के मामा खूब लगरौले का लगवाओ तो नहीं जी रह मामा से पहले मामा के पहले ले ले बेटा हाँ ले ली मामा हो मामा के माल ले ले ए मामा मामा हो मामा मामा हो मामा अरे ही तो हो ही तो सब कोई कहल बा सब सब कोई कहल बा हाँ नत कहे के तब ना कहे के ना कहे के चलत हमने की है बाप ई रे कहाँ बाप चलत? अरे वो मोच हटम के बाप रे बाप हम घर नहीं हतत बाप रे आ मोच कहाँ बाजी खर्चा के मारे गर्दा हो गइल है हां खर्चा के मारे गर्दा हो गइल है आई देखी और देखी कितना निमन बात कहे का लगवावे ले बबुआ का लगवावे ले का ये बंका मोर बजरिए पर हाँ मोरवा पर अरे रही जाई महाराज औरी देवे अलावानी औरी बा रोडवा जाता वही जब घुमटी पे लगवाओ तो का हमने कि अब ढोला न गहिया पान बबुनी के भैया पैसा ले ली पैसा ले ली पहले पाछे से ई के है यहाँ के परिचय विश्वजीत मने के है दादा माने कुछ लागत हो के हम भाई जय हो अलग निरंजन अलग अलग इंजन चलिए पुरस्कार देने भगवान से प्रार्थना करो कि पद प्रतिष्ठा बने रहो अरे बन रही केदारनाथ जी बासुकीनाथ जी अब ये लोग महेंद्र नाथ का नाम ले लो बटुकनाथ सखी लोग कहता का और देखी तो छुरी निकलने बने ना दो चार सुन लो हो ए बबुआ सखी लोग कहता का फिर बबुआ का चाचा पे चलो हाँ तब बबुआ के चाचा खूब मारे बाबे ए बेजी बहुत दूर होता बहुत हाजी महाराज अब लागत है पिटाई के बेरा घर करवावे ले बाजार में करवावे ले करवावे ले बाजार में करवावे ले ए ब्यास बबनी के चाचा सुनले के बाप रे बाप हमरा भतीजी भइल बिया लगले करवावे ए ब्यास अब तू ही गावा हमने के चला तनी से हमने के दे नहीं के तू खा मार खाए ले तब का अब वो लाइट को जोरा लगवाते हो आहा का लगवाते हो बबुआ का करवाते हले अरे पहले ले ली ले ली हाँ बबनी के चाचा नहीं खा ना देम बबनी के चाचा हैं वो जमीने पे होयन के नहीं हो ए बबुआ तो कहे के का बा हाँ सखी लोग कहता कि अब दुआरा पर मंगल गान